एंग्है परिचय ओन्टा चिआ लगदम संदेश छोटा सन। एंग्है नामे हिके पुष्पा उराँव, पद्दा हिके चेटो कैरो। तिम बचकदम अनिता बेटा गे एड़पा नू, नतखा बड़ा ठुठा टोली धरती नू, इन्ना अनिता बेटा गही एड़पा नू झंडा गाड़ी मना लक्की रई। दू दरा तीन नम्है अगुवा बाबाय, आयो बाबा, भाई बहन, ख़द्द ख़र्रा, दू तरा तीन उपास पियास लेके इन्ना आयो गही ख़ेड़ मूली बरचका रअनय, होरमय गे सुख चाही, शांति, होरमय गे दव लग्गा नेकआ, और होरमारिन इन्ना ई कत्थन मेनर की अगला तरा हूँ बीजा नेकआ, एका लेखे लग्गिया, मा लग्गिया, इन्ना एका लेखे दव ले रस्ता नू नाम ओन्टा रस्ता नू कालोत, अन्ने लेखे नेकन केबना मल्ला, नेकन लड़ना मल्ला, नेकन झगड़ा नन्ना मल्ला। इन्ना ई कत्थन जिया नू उइके और अगलारिन भी तेंगके, आर गे भी दव लग्गा नेकआ। इन्ना धर्मेस और चाला आयो राजी राजी, राजी पड़हा, कोंड़ा कोंड़ी, चाइरो कोंड़ा इन्ना खड़ा मंजा केरा। इन्ना नम्है समाजन आगे बढ़बआ गे नमा गे एकजुट मनोत, अन्ने लेखे नमा गे ओंजुट रअना रई और दव ले इन्ना समाजन खेड़ना रई। इन्ना एन भी इवंदा दुखे रहचन, इवंदा तकलीफ रहचन, इन्ना ई धर्मेसिन और चाला आयोन इन्ना मन तन लगाए के इन्ना जिया नू उइयन और काया नू इन्ना एन एंग्है इन्ना नेह मल्ला एंग्है आयो बाबा, इन्ना एन धर्मेस एंग्है आयो बाबा हिकनय बआ के एन मन नू ठंचन और इन्ना चाइरो कोंड़ा इन्ना दव ले इन्ना सुख और शांति ख़क्खरा लक्की रई। अन्ने लेखेम भैरो गुट्ठी आयो बाबा होरमा इन्ना जिया नू घोखा और इन्ना सच गही डहरे नू काना गही प्रयास नना। इन्दम बअर की एन गलती सलती एन क्षमा नेदन। जय धर्मेस। जय धर्मेस।